जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही? हमके लागेल आपने मन कुशल मंगल हुए। तो चलो, आज फिर से क्लास में हमरे हाजिर ही और आज हमरे बात करब नागपुरी लोक साहित्य का सामान्य परिचय और उकर परिभाषा। कई विद्वान मन अलग अलग उकर परिभाषा दे हैं और अलग अलग मत दे हैं, उके हमरे जाने कर कोशिश करब। उकर से पहले आज हम थोड़ा सा एक चर्चा करब। पूरा देश में, पूरा दुनिया में चर्चा है हमरे कर जे वीर सिपाही मन है, देश कर जे सेना है, से काइल एयर स्ट्राइक करलक, जेकर में ऑपरेशन जे करलक, सेकर नाम रहे सिंदूर। तो कर जे सफलता रहे, चाहे जे लीड करत रहे, ऐसन महिला मन जेकर चर्चा करे के थोड़ा जरूरी है, चूंकि हमरे गांव गंजार से रिलेट करी ला, हमर जो वीडियो जाएला गांव गंजार में जाएला और इकर का महत्व होई, उकर विषय पे थोड़ा चर्चा करा। तो सबसे पहले तो भारतीय सेना के, भारतीय सेना दल के जे लीड करत रहे, से उनके हमर बड़ से सलाम है, सैल्यूट है, जय हिंद। और थोड़ा सा हमरे चर्चा करे एकर में कि दो बेटी छुआ मनकर नाम बहुत इम्पोर्टेंट है। काले हम इके थोड़ा चर्चा करत थी, काले की हमरे कर नागपुरी क्षेत्र में देखी लेने की छोट छोट बेटी छुआ बन के मैट्रिक लिखले, इंटर में गेले, शादी। बेटा छुआ मन कर भी वही हाल है, इंटर में है, मैट्रिक में है, बीए तक पहुंचल है, शादी हुआ थे। काले शादी करत थी बाबू? तो नहीं घर कर दबाव है, घर में काम करे वाला नख है और बेटी छुआ मन कर तो खैर बहुत जल्दी ब्याह कर दो है ना। पढ़ल से का फायदा है? पढ़ल से, पढ़ल कहे मतलब शिक्षा ऐसन शेरनी कर दूध है नी कि जे पियल से दहाड़ेला। तो कहे के मतलब पढ़ल से का फायदा है? छुआ मन सब कोई पढ़ा तो मैट्रिक तक, इंटर तक पहुंचत है, छोड़ देवत है, शादी ब्याह हो जाते है, चाहे बहुत कोई पढ़े नहीं पा रहे हैं। तो छुआ मन के पढ़ाए बहुत जरूरी। देखो, एखन जे ऑपरेशन सिंदूर लॉन्च करल गेलक, ओकर में दो महिला बहुत इम्पोर्टेंट होला, जेकर में इमन कर फोटो आपने मन देखा थी और इमन कर जे पराक्रम है, से के पूरा दुनिया, पूरा देश देखा थे और इमन कर बारे में भी पूरा दुनिया पेपर में छावल है। नाम भी मन कर देख सकिल आपने मन की कर्नल सोफिया कुरैशी है और विंग कमांडर है व्योमिका सिंह। तो ई दुयो महिला मन हमरे कर शेरनी मन पूरा दुनिया में छाए गए और लीड करत हैं सेना जैसन, जहाँ महिला मन के जाए बहुत कोई पहले, जैसे हमरे छोट छोट रही तो कहत रहे महिला मन के का पढ़े के है, जनाना मन नहीं पढ़े ना, चाहे उसन बड़ा बड़ा पोस्ट मन में बहुत दिक्कत होत रहे। लेकिन एखन देखो, देश कर सेना में मन बहुत अच्छा काम करत हैं और एखन देखो, ऑपरेशन हमरे सब सुतल रहे और दो गो महिला मन, शेरनी मन भारत कर पूरा दुनिया में तहलका मचा दिले कह सकीला। तो से ले बेटी छुआ मन के पढ़ाओ, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ सरकार कर स्लोगन भी है और से ले पढ़ाए बहुत जरूरी। जे पढ़ेला से गुनेला, जे गुनेला से आगे बढ़ेला। तो इमन के फिर से एक बार सैल्यूट है। बहुत शानदार इमन कर काम कर चलते और देश में मन कर नाम के संगे संग पूरा दुनिया में गौरवान्वित करत है, देश कर नाम, अपन राज्य कर नाम, अपन माए बाप कर नाम। तो अपने मन के भी जे छुआ मन पढ़े में डर भटक जाए ना, चाहे देखी लगी छोटे छोटे में शादी ब्याह के देवन, कोई पर पसंद करके भी कराए ना और माए बाप कर नाम के मिट्टी में मिला देवन, तो ओके भी थोड़ा सा ध्यान रखे के है। हाँ, समय से सब कर होवेला, पर पसंद होवे भी जरूरी है, लेकिन समय से सब कुछ होवे तो बेस लागे ना। और कम उम्र में शादी नहीं करके पढ़े बटे अगर बेस से ध्यान देवल जाए तो करियर बहुत अच्छा बन सकेला। तो चलो, अब आज इतने बात इकर में। आगे हमने बात करेला नागपुरी लोक कथा कर सामान्य परिचय और परिभाषा। चूंकि लोक कथा से रिलेटेड है तो फोटो मैंने बहुत लगाया ही कि कर भाई प्रकृति से रिलेटेड है, प्रकृति कर जुड़ाव कर में देखे के लिए मिलेला। और नागपुरी लोक कथा जो है, इकर स्वरूप के देखे के कथा जे होवेला, कथा कहे कथौड़ी, पेट जड़े अतौड़ी, कहे से झूठा, सुने से सच्चा, दही के दल और पानी कर पहाड़। तो कथा जे होवेला काल्पनिक होवेला, कहानी होवेला और कहानी जे है काल्पनिक कहानी। हमरे पहले काल्पनिक कहानी सुनत रही कि परी मन उड़े ना, उड़न खटोला में बैठा ना और जहां तहां जाए के अपन राइज बसा देवे ना, जहां तहां अथी सहयोग करे ना, मदद करे ना, बदमाशी मन के मारबो करे ना। एखन हमरे का दू गो उड़न परी मन व्योमिका सिंह और सोफिया कुरैशी। उड़न खटोला में बैठले और का का तबाही कर दिले। तो जे काल्पनिक कथा ई मन कर कथा भी एक समय के बाद सुनाल जाए, एखन हर जगह मन कर कथा चलत है। तो हे लखे कहानी जे है, कथा जे है, कहे कर कला हके और लोक कथा इसने है। तो कथा कहे कथौड़ी, कथा कहे लगे कहे वाला, और पेट जड़े अतौड़ी, और कहे से झूठा सुने से सच्चा। कहे ले सके लागेल कि झूठ बोलत ही, लेकिन सुने लोग के सच बुझाएला। और दही के दल, दही कर दल बन सकेल का, और पानी कर पहाड़, पानी कर पहाड़ बन सकेल का। तो काल्पनिक कथा कर स्वरूप रहेला, लेकिन उकर में कहीं ना कहीं जीवन, मनुष्य जीवन कर गहराई छुपल रहेला, रहस्यात्मक स्वरूप छुपल रहेला। तो चलो हमरे बात करीला नागपुरी लोक साहित्य पे, और नागपुरी लोक साहित्य का जो स्वरूप है सेकर पे थोड़ा चर्चा करीला और जाने कर प्रयास करीला कि नागपुरी लोक कथा में एक्चुअली में है का, और इके हमरे कैसे समझ सकीला, कैसे जान सकीला। और चलो थोड़ा थोड़ा इकर में चर्चा करत थी। आपने मन नया नया वीडियो में जुड़ी तो जरूर हमार क्लास के ज्वाइन करो, और कैसन लागत है आपने मन के क्लास जरूर बताओ कमेंट करके। तो लोक साहित्य में लोक कथाओं बहुत मूद आहे, का ले कि बेगर लोक कथा कर लोक साहित्य कर पूरा नहीं हो सकेला। क्योंकि थोड़ा वर्ड टाइपिंग मिस्टेक चेंज कर ली ही बोर्ड में डाली तो थोड़ा मिस्टेक हो गया, तो पूरा नहीं हो सकेला। लोक कथा लोक जीवन कर पूरा अभिव्यक्ति हके, पूरा लोक कथा जो है पूरा जीवन कर अभिव्यक्ति हके, हमरे कर मनुष्य जीवन कर अभिव्यक्ति हके, जे हमरे देखी ले, जे सुनी ले, से कही ले। जैसे एखन दो गो महिला मन हमरे कर शेरनी मन, वीर जवाज मन पूरा नाम रोशन कर ले हैं। आयो वाला समय मन, मन कर कहानी मुँह जबानी चली, उमन कर इतिहास पढ़े पड़ी हमरे के, हमरे जानब उमन कर बारे में, इतिहास में उमन कर नाम दर्ज हो गया। तो ऐसा कहानी मन धीरे धीरे बढ़ते चल जाएला। तो जे जुग जुगांतर से पीढ़ी दर पीढ़ी चलते आवे के लायक है, और कतना नहीं कतना चीज मन एकर में देखे के लिए मिलेला। लोक कथा दो ही शब्द कर मेल से बनी है, लोक माने दुनिया और कथा माने कहनी। तो लोक कथा जो है दो शब्द से बनी है, लोक कथा। लोक कर मतलब होले कि सामान्य जन, जे सामान्य जन कर आदमी मन है या दुनिया कह सकेले, और कथा मतलब कहानी जगह कहल जा सकेले, ऐसा कहानी जिके सामान्य जन आदमी मन कहे ना। तो लोक कथा मतलब सामान्य जन कर कहानी, और दुनिया भर में जितना भी कहानी है सब लोक कथा कर स्वरूप के देख सकिल हमरे, और यह श्रेणी में आवेला जे जितना भी भाषा कर दुनिया कर जितने भी भाषा है उकर जे अपन अपन लोक साहित्य है उकर में ये सब चीज बन देखे के लिए मिलेला। आगे बढ़ी ले थोड़ा सा, लोक कथा मन में का का चीज जुड़ल रहे ध्यान रखब। अगर लोक कथा देखल जाए तो पहले भी बात करी स्थानीय समाज कर बात रही, लोक कथा में स्थानीय समाज कर चर्चा रहेला। स्थानीयता कहे के मतलब जो लोकल समाज है उकर चर्चा रहेला, संगे संग उकर संस्कृति कर चर्चा रहेला। संस्कृति कर जो अलग अलग पहलू, भौतिक पहलू है चाहे अभौतिक है, उकर दोनों रूप देखे के लिए मिलेला, चाहे वो बाहरी स्वरूप है या आंतरिक स्वरूप है। संस्कृति का जो मूल स्वरूप है से भी देखे के लिए मिलेला। रहन सहन तो रहबे करेला, कहानी में रहन सहन, खान पान, वेशभूषा, आचार विचार, पर्व त्योहार, हर तरह का चीज मन देखे के लिए मिलेला। कहे कर मतलब कि कहानी में वो सारा चीज मन सम्मिलित रहेला जिके हमरे सोची ल, जिके हमरे जानी ल। यहाँ देखा कि लोक कथा कहे कर कला हके, कल भी हम कह रहे कि पहला वीडियो में कि कहानी जो है कहे कर कला हके, और जेके जते बेस कहल जाएला वो उतने बेस सुनाएला। कहानी कर मूल भावना जे रहेला वो कहे पर टिकल रहेला। कहे का मतलब कहानी का जो मूल भावना है वो कहे पे टिकल रहेला। कहे का मतलब कि हम कहानी के कैसन कहती। कल भी अगला क्लास जो बता रही, वीडियो बना रही, सेकर में भी कह रही कि कहानी जो है कहे कर कला हके, उके हम कते अच्छा कहती, अगर अच्छा से नहीं कहती तो फिर उकर अभिव्यक्ति ही प्रकट नहीं हो पा रही। अगर उके बेस से नहीं बताती तो अब आदमी उकर पे इंटरेस्ट नहीं लगे। जैसे छुए मन, चाहे कोई भी आदमी कोई भी विषय वस्तु को अगर घर में नया चीज बताए खोजेला या नया चीज कोई दोस्त यार संग साथी से पड़ोस से बात करे खोजेला, तो अपने मन देखा कि कहीं ना कहीं उकर कहे कर तरीका जो है बहुत बढ़िया है, तब सुने में भी अच्छा लगे, उनका सीधे हृदय में व्याप्त हो जाला। तो कहनी जो है कहे कर कला हके, और एकरे में मूल भाव है सुने वाला के एकदम नी पतियाए ना। अगर बेस कहनी कर मूल भाव नहीं पता चली, अगर बेस कहे नहीं पारवाए तो पतियावा नहीं, मतलब वो लोग को कोई समझ में नहीं आएगा, वो अच्छा नहीं है, वो अच्छा नहीं है कह देंगे। से ले कहनी कहे वाला के विशेष ध्यान दे के कहनी कहे के चाही। से ले पहले बुजुर्ग मन, माए बाप मन जब कहनी कहत रहे तो विशेष तौर पे ध्यान देवत रहे कि कखन बे अथी बोले के है, कैसन बोले के है, कैसन ऊंचा आवाज करे के, कखन नीचा आवाज करे, कखन कांदे के, कखन हंसे के, हर तरह का भाव के प्रकट करके उमन कहनी कहत रहे। से ले कहे कर कला के वजह से कहनी इतने दिन चलते आवत है। आगे बढ़ी ला पुरखा काल से कहनी कहे कर काम माए मन, क्योंकि माए मन छोटे से छुआ मन के कहानी बताया बताया के उमन कर हृदय कर जे रूप है जो मजबूती करे के लिए उके प्रदान करते रहे, चाहे वो भूत प्रेत कर कहानी हो, डायन विसाही कर कहानी हो, जंगल झाड़ कर वन पहाड़ कर कहानी हो, जे परंपरागत रूप से चलते आवत है उसन कहानी की मन कहत रहे, जेके सुन के छुआ मन कखनो हंसत रहे तो कखनो कांदत रहे और कखनो वीरता कर अनुभव करत रहे, उकर सुकर हृदय कर जे भाव रहे अलग अलग तरीके से विकसित होत रहे। आजी हो गलक, नानी हो गलक, घर कर और बाप आजा नाना मन और गांव गंजार कर बूढ़ा मन आखरा, चाहे तेतेर गाछ, चाहे पीपर गाछ, चाहे फुटकल कर गाछ कर छाहेर में बैठ के कहानी कहे कर काम करत रहे। तो पहले कहानी के कहत रहे तो माए नाना नानी आजा आजी माए बाप और गांव कर जे बड़ बुजुर्ग मन है ऐसे मन गाछ वृक्ष, तो पीपर गाछ हो गलक, तेतेर गाछ हो गलक, आंबा गाछ हो गलक, चाहे जामुन गाछ, बर गाछ, इस तरह कर गाछ मन कर हेठे छाहेर में बैठ के भी कहानी कहे कर काम करत रहे। जैसे बहुत काम है थे कि अली वन पहाड़ साली तो चल भाई 1 घंटा सुस्ता है, तो कहानी कहती बैठते बैठते कुछ किस्सा कहानी शुरू हो गलक और वो कहानी का रूप धारण कर लेलक। कहानी कहे परंपरा कहिया से चलते आवत है या कब से शुरू होला एकर एखन तक पता नहीं चलेला। लोक कथा कर कोनो लेखक नहीं होवे ना और ये परंपरा से पीढ़ी दर पीढ़ी चलते आवत है। तो ध्यान रखे के कि लोक कथा कर कोई लेखक कोई रचनाकार नहीं होवे ना, काले कि वो रचनाकार मन कर पता ही नहीं चलेला कि कहला कखन कहलक काल के कहलक। अब जैसे आजकल कर कहानी मन जे लिखे ना, जे शिष्ट कहानी है सेकर में रचनाकार मन कर पता चलेला, लेकिन लोक कहानी में रचनाकार मन कर पता बिल्कुल भी नहीं चलेला। तो चलो आगे बढ़ीला, आगे बढ़ीला और देखीला कि लोक कथा आदमी कर चरित्र कर एगो पैमाना हके, जे बेरा छुआ रहेला आदमी एगो पैमाना हके लोक कथा कह सकीला, और जे बेरा चाहे आदमी का चरित्र का पैमाना हके कह सकीला, जे बेरा आदमी छुआ रहेला से बेरा बरन बरन कर कहानी सुन के आपन आवे वाला समय के जिए के लिए सोचेला। कि लोक कथा में जे कहानी मन है, माए बाप मन जे बताए हैं, आजा आजी बताए हैं, नाना नानी बताए हैं, उके सोच के छुआ ओहे लखे अपने आप के विकसित करेला और ओहे लखे बेहतर जीवन जिए ले सोचेला और आवे वाला समय में उके बेहतर जीवन जिए कर प्रयास हो करेला। कहानी मन में हर वर्ण कर विषय रूप रहेला, तेकर चलते आदमी मन कर विकास हर वर्ण से होवेला और एकर प्रभाव सामाजिक जीवन में देखे के लिए मिलेला। देखा कि लोक कथा का अलग अलग वर्ण है, अलग अलग उनकर विशेषता है, अलग अलग उनकर महात्म है और उ महात्म कर आधार पर अगर देखल जाए तो उके मनुष्य अपन जीवन में ग्रहण करेला और सामाजिक जीवन जे आवे वाला उकर जिंदगी है वो सामाजिक जीवन में उके उत्सराएला और उकरे से उकर जीवन बेहतर होएला, बेहतर बनाए कर कोशिश करेला। नागपुरी लोक कथा मन में हमरे का झारखंड कर सामाजिक, आर्थिक, ऐतिहासिक, धार्मिक रूप मन देखे के लिए मिलेला कि नागपुरी लोक कथा जो है जेकर में ऐतिहासिकता का प्रभाव है, धार्मिकता का प्रभाव है, जेकर में सांस्कृतिक प्रभाव है, वो रूप देखे के लिए मिलेला। हिया कर नागपुरी लोक कथा में हिया कर रहन सहन, खान पान, वेशभूषा मन तो रहबे करेला, संगे संगे प्राकृतिक स्वरूप मन कर भी बहुत सुंदर चित्रण देखे के लिए मिलेला। हिया कर जो लोक कथा मन है उकर में प्राकृतिक सौंदर्य कर भी बहुत सुंदर चर्चा मिलेला। तो के ध्यान रखे के कि कैसे हम वो प्राकृतिक सौंदर्य कर, चाहे प्राकृतिक कर जो स्वरूप है, जे कहानी कर कथा के रूप में आवेला, वो कैसे विकसित हुई है तो कहानी मन से पता चलेला। उकरे से हमके प्रकृति से प्रेम करे का सिखाएला, चाहे वो जीव जंतु से प्रेम करे सिखाएला। तो लोक कथा भी बहुत इंपॉर्टेंट है। एखन ग्लोबल वार्मिंग के दौर चलत है, अब बहुत मौसम बिगड़त है, कहीं पानी आवत है गर्मी के दिन में तो बरसात के दिन में पानी नहीं आवत है, ठंडा के दिन में गर्मी लागत है तो गर्मी के दिन में ठंडा लागत है। तो ये मौसम जे चक्र बदला थे जे ग्लोबल वार्मिंग के वजह से और प्रकृति के बहुत नुकसान हुआ थे। और ये शिक्षा लोक कथा देवे कि कैसे हम प्रकृति से प्रेम कर सकीला, कैसे प्रकृति से हम जीव जंतु से प्रेम कर सकीला, कैसे प्रकृति के बचा सकीला, कैसे ओकर लाभ मिल सकेला, ये सब वर्णन हमरे के लोक कथा में मिलेला। थोड़ा क्षमा चाहिए कि जब हम प्रयास कर ली के कि बोर्ड में लान ली तो चेंज हो गलक वर्ड और बार बार प्रयास करत थी तो भी ठीक नहीं होला। तो हम सोचली खाली ऐसे नॉर्मली रखे के और हम चर्चा करत थी। तो अपने मन से क्षमा चाहिए, लेकिन जे बात कहे के से हम कह देवत थी। हमरे के छोटा नागपुर क्षेत्र में नागपुरिया समाज कर इतिहास भी इकर में देखे के मिलेला, संस्कृति देखे के मिलेला और ई सब में हमरे कर कथा मन में राजा रानी, भूत प्रेत, सांप गोजर, बाघ भालू, चरे चिनगुल, नदी झरना, दुख विपरीत, सुख दुख जैसन रूप मन भेटाएला और ई नागपुरी समाज के सिंचित करेला, नागपुरी समाज के आगे बढ़ाए कर काम करेला। तो नागपुरी लोक कथा कर जो स्वरूप है से के हमरे देख सकीला, हमरे ओके समझ सकीला। तो नागपुरी लोक कथा नागपुरी समाज कर स्वरूप के, नागपुरी समाज कर इतिहास के, नागपुरी समाज कर जे पीढ़ी दर पीढ़ी चले आए वाला एक ऐसा मौखिक इतिहास के जेके हा जुग जुगांतर से हमरे देखते आवत ही, सुनते आवत ही और जे कहत हैं से कहते आवत हैं। तबे तो बहुत सारा कहानी ऐसा बन गलक जे आइज भी हमरे कर जिंदगी कर इजोर करेला डहर के और वो कहानी मन एखनो हमरे लाए बोलेला, हमरे के सुनीला और हमरे देखीला। तो आइज इतने बहुत लंबा बात नहीं करत थी और आइज हमरे फिर से एक बार वो वीरांगना, बहुत सारा वीर मन होले भारत में, बहुत सारा वीरांगना मन होले जे भारत कर आज़ादी ला अपन जान निछावर कर दिले। बहुत सारा ऐसा देशभक्त मन होले जे मन भारत कर शान तिरंगा के आगे बढ़ाए में, ओके ऊंचा रखे में अपन बलिदान दे दिले। और वही कड़ी में एखन दू गो जे मेन बात कर ली जे ऑपरेशन सिंदूर के सफल बना ले दू महिला मन जेकर जते गुणगान करल जाए कम है। तो सेले हमारे एक रिक्वेस्ट है कि छुआ मन के अगर पढ़त हैं तो बेस से पढ़े के चाहिए, आगे बढ़े के चाहिए और यही लखे अपन देश, अपन राइज, अपन परिवार और अपन माए बाप कर नाम के ऊंचा करे के चाहिए। आइज लागिन इतने, अगला में हमरे बात करब नागपुरी भाषा कर परिभाषा, नागपुरी लोक कथा कर परिभाषा, उकर विशेषता, उकर वर्गीकरण पे चर्चा करब और फिर लंबा बातचीत उकर में करब। तो आइज लागिन इतने, तब तक लागिन अपने कर संगी योगेश कुमार महतो अपने मन से विदा मांगा थे। तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।